आज परणा ओढ़ के चाल्या। सट्टा डरत रहा। जा, ओह, पूरा मुंह कवर कर रहा, न्यू कह घाम लागे, काला हो जाएगा। बस, बस, मारा ना कर बेटा, आराम तै ले जा। या इसी डरपोक सी भैंस सै पहले ही। आज तो परणा ही परणा संभलेगा सारा दिन उड़ै जोहड़ पे। ये छोरे के अपने स्टैंडर्ड हैं, बेरा है ना। ल्यो भाई, इब करांगे अपना काम। आज तो दो एक कटड़ुआ के जेवड़े बांधांगे, करांगे के बाद। खा चीज our new लफाफे बगा दे, दे इनके क्यूकर उड़ते फिरें। देखो, देख, ये काम है इनके। ये ठाए जाओ सारा दिन। अरे के बा ऊपर पड़ेगा, के बा तळै पड़ेगा। ये देख तक ये भी सारे आड़े थे, इब गए हूँ उठ उठ। मैं कहा, तम टीवी ना तो कर दो बंद, मैं कर लूँगी झाड़ू पोछा अपना। इसमें घेर दूँ। अरे, आड़े पड़े रहेंगे। टाइम बखत बलवान है बे, न्यू नी बेरा किस माणस पे कोड़ बर के करवा दे। लो, तमने आज एक चीज सिखाऊंगी, मैं भी ट्राई तो पहली बार करया है। ये देखो, आज मन्ने काटड़ुआ के जेवड़े बनाने थे, क्योंकि इसका जो गाम में तो काटड़ू का जेवड़ा ल्याए थे ना, उसका गला मार करड़ा हो गया बे, कति न्यू घेट भी बेचारी का, मतलब घेट वा ना बेचा था उसमें। कई दिन हो गए थे, मैं किस पे बनवाऊँ, किस पे बनवाऊँ, किस पे बनवाऊँ, वो किस किस पे समझ में ना आवा था। समझ का न्यू है बेबे, कहंदे नाटेंगे, न्यू कहेंगे हमने ना आता, न्यू ना आता, न्यू ना आता, 10 बात बतावेंगे। इस सोच सोच में कई दिन ले काट दिए। फिर आज सोचा मैं आज तो सीवां, मीटर ने खींचे दे, देखी जाएगी। सीखे तो आवेगा। ये रवि के पापा ने जेवड़े ल्या के धर रखे थे वे, बल्कि ने एक मोटा और था, वो ना पाया। ये दो ढाल के थे, ये जो पतले है ना, ये तो गला में थे, और जो मोटे थे वो उसके बांधण के थे। वो राजी ना होया करता काटड़ुआ के बेल ब्याल घालण में, ना भैंसा के, जुकर नीचे तो बेल और ऊपर गला में बना रखे थे उसने। तो वे उस माणस बरगा कारीगर माणस तो कुछ सीधा ही सीधा पावगा। म्हारे घर में मतलब किसे चीज का न्यू नहीं था, सारी चीजा का न्यू टाइम टेबल था। अक या चीज म्हारे घर में इब नहीं है तो या गाऊ तैयार होनी चाहिए। उसने इसे कामां के मतलब बिठा रखे थे। इब तो न्यू नहीं बेरा बे, बिजली का खराब हो जा है तो मन करे स्विच टूट जा तो वो स्विच नहीं लागता। अर वो अगाऊ घरां म्हारा 10-10, 12-12 स्विच तो म्हारा घरां धरे रहा करते, एक टूट्या अगला ला दिया, अगला टूट्या अगला ला दिया। सहजई मिस्त्री बुलाण की जरूरत ना पड़या करती, वे सारे काम आप तो करया करता। अर मन्ने तो समझण में भी कई वार लागी, यो देख दो बै उधेड़ उधेड़ करया, नी दिमाग में बैठ्या, क्यूकर होवेगा, फेर दूसरे फेर करया। मखा सीमान करे ते आवेगा, बिना करे ते के मैं पल्ला पड़े कोनी। इसा कोई काम है, कोई करणा चाहवे अर होवे कोनी। अर भाई, कै दिन किसके अधीन रवांगे? के करां बे, मुश्किल तो भतेरी है माणस बण्या, पर बे रोए तो अर किसे के भरोसे बैठे तो काम हो कोनी, तो खुद नै करणा है। एक बार गलत होगा, फिर सही हो जाएगा, फिर ना तो दूसरी बार, तीसरी बार, कोडे पर तो सही जरूर होवेगा। अर इसा कोई काम है नहीं, आदमी करणा चाहवे अर होवे कोन्या। अर मैं बताऊं बे तमने, घणी खरी बाण मन्ने न्यू कहेंगी, "सीमा तू इतना क्यूकर कर ले है, क्यूकर न्यू?" बेबे, सीमा के भी जी है दुख, सीमा ने भी आवे है जब कोई नाट जा है। पर बे इब किसे ते कहण का जी नहीं करता, क्योंकि कहे तो कोई करता कोन्या। इब तो बस एक जी करे है, भाड़ में जाओ कोई, टका देणा अर गज पड़ाणा, अपणा रुपये दे के करा ल्यो बेबे, किसे ते कह के आळवे मत हो। आपां ने नी बे किसे दा कोई मतलब, चाहे कोई भी है इसमें, कोई का मतलब कोई भी, अपणी इसी तीसी करा गया बे। सारा झुक के देख लिया, रुपये की बलिया भी झुक के देख लिया, ऊँ भी अपणे करके झुक के देख लिया, कुछ नहीं कमाया बेबे। आखिर में वो ए गू की थेपड़ी हाथ में आई है। जब खुद का नंबर आवे है ना, जब माणस अपणी औकात दिखाए बिना रहता कोन्या। मतलब कितना है, कितना है, क्यूकरे सोच ले, बुराई मंडणी है, मंडणी माणस ने। तो बे मैं तो मखा ठीक है, अपणा जुकर जितनी कोशिश होगी भाई, अपणा आप पे गरड़ा के न कर लो, आगे की आगे देखी जाएगी, किस बळ के होगा, परमात्मा ने के मैं म्हारा भी सोचा ही होगा। बस एक चीज न कह्या करूँ भाई, किसे का बुरा ना करियो। अर किसे का हक ना खाइयो बेबे। न्यू कह्या करै, दगा किसे का सगा नी होंदा। न्यू कह्या करै, किसे की आत्मा दुखाओगे ना, न्यू कह्या करै, आत्मा सो परमात्मा। अर भाई इस देह तै तो किसे का खाया नी, किसे पहलड़े का खाया होड़ आगै आ रह्या हो तो किमे कहंदी नी। ना तो बे आज के दिन कोई न्यू कहणिया नी है अक म्हारी उड़ै आत्मा सताए राखी है तन्नै अर तेरे आदमी नै। आदमी का तो कोई सवाल ए पैदा नी होता बे बेचारे नै, सदाए टलता आया, सदाए टलता आया, सारी चीजां में टलता आया बेचारा। उड़ै तै भी डगा दिया, उड़ै तै भी टाल दिया, अड़ै तै भी डगा दिया। अर इब जब मेरा नंबर आया बे, मेरी गैल भी वाए कहाणी बणै है बेबे। पर ठीक सै, छोरा हो जाएगा स्याणा सहज सहज। कहण का मेरा मतलब यो हो बे, अपणी जगह पे, अपणे हक पे, अपणी बात पे अर सत्य के राह पे खड़्या रहो। किसे के नी लखाणे की जरूरत नी पड़ै। हाँ, काम करणा पड़ेगा बेबे, या बात सौ की सौ है। काम करोगे तो सब किम पाओगे, अर काम नी है ना, क्योंकि अगर काम सै जड़ कर्म सै, तो काम करो बे, सारी चीज होवेंगी, देर सवेर तै करके न जरूर आवेगी। काली भतेरी आवै बे, एक एक चीज की आवै, पर किसे नै कह नी सकते, क्योंकि मेरा करया किसे नै दिखै कोन्या, सब नै अपणा करया होड़ दिखैगा। पर मैं न्यू कह्या करूँ भाई, भगवान नै तम किसे का करण लायक बणा राखे हो ना भाई, कर दिया करो। न्यू कह्या करै, मर तो वो गया जो थारै बाहरणै आ गया कहण खातर, अर वो उसतै घणा मर ज्या है जो उसका वो कर नी सकदा। ठीक, अर जो आदमी करण का लायक है नी, अगर फेर भी नाट ज्या है, नी कर सकता, मैं उसतै नीच आदमी नी मानती, क्योंकि आगला जब चाल्लै है तो किसे के घर के नी काम की या क्याहें की, जब उसका सारा ढाळ राह न्यू हो ले ना, तेरे सारे राह बंद हो लिए, जब वो आगले के घर के नी चाल्लै है ना, किसे के घरां जाके काम की कहणी हांसी खेल नी है। समझ भी जांगे जिन्नै कहण लाग रही हूँ। अर यो देखो, रवि के पापा नै जेवड़े बणा राखे हैं, ये उस्से के बणाए होड़े हैं, पर ये खुलदे कोनी। ज्यां करके ते जेवड़ा इसा बणा दिया है, जो बड्डी काटड़ी होगी नी, उसके भी काम आ जाएगा। बेबे, कहण का मतलब यो है, किसे का भरोसे ना रहो, ठीक है? अपणा काम चलाओ, चाहे क्यूकरे भी चलाओ। दुनिया के कह रही है, के नी, दुनिया की माँ की आँख इसी तीसी दुनिया की। मैं नी मानती दुनिया नै, कौन दुनिया, क्योंकि मन्नै दुनिया खातर आच्छा बण के देख लिया, घर भी खवा के देख लिया, कती मुंह में तै काढ़ काढ़ चीज भी दे ली, पर ऐ है किसे का साले का कोए आया कोन्या। तब भाड़ में जाओ कोए, अर इसी तीसी कराओ कोए, बस अपणा अर अपणे घर के बारे में सोचो, अर बस किसे का हक खाण की मत सोचो, बस अपणे साबत नीता अपणा काम करो, ठीक है? अपणी इसी तीसी करागी दुनियादारी अर कहणी आळे, कहण आळे आप घणे साफ सैं, पहले अपणे आप में झांको अर फेर कहण चालो किसे नै। ये भी मन्नै इन कई सीक फूक दी, इनके मुंह वे करे पाछै नै, फेर ये लिकड़ैं कोन्या लफूसड़े। ये मन्नै रवि का पापा ए करता देख राख्या बे, मन्नै तो ये उस्से तै सीख राखी है सारी चीज। कई मन्नै न्यू कहेंगे, "तू ये खल के कट्टे आप तै क्यूँ तारया करै बेबे?" खल के कट्टे कुण तारण आवैगा? एक बात मन्नै या भी बता दो, एक आए महीने खल का कट्टा आवै, आए महीने बिंदोळ्यां की बोरी आवै, किसनै तो न्यू कहूँ म्हारे बिंदोळे ल्या दे, किसनै न्यू कहूँ म्हारी खल ल्या दे, किसनै न्यू कहूँ आ जाओ मेरा कट्टा तरवा दो। अर कोए ना तरवावै बेबे, कोए साला ना तरवावै। ठीक, क्यों मैं कहणा ना चाहंदी ये चीजें सोशल मीडिया पे बेबे यो, ठीक, तम अपणे आप तै ला लो, थारे कितणे के हैं। माणसां ए गैल कोई किसे का ना रह रह्या बेबे, मेरा तो माणस कोन्या, मेरा कुण के आगड़ था, पर मैं है ना भाई किसे नै दोष नी देणा चाहती, क्योंकि जब न्यू कह्या करै पड़्या नी दिख्या नी, उसनै खड़्या नी के दिखै था। ठीक है, आज तम न्यू कहोगे के तेरै चढ़ रही है बेबे, कई बार इसा हो जाया करै, माणस न्यू नी कह्या करै कती भीतर तै ही बरते हैं, भीतर तै ही बरते हैं बेबे। काम हम तो अगले का काम आए जावां, अर जब खुद जरूरत पड़ै, जब वो माणस पाछा फेर ज्या। काली आया करै वे उन चीजां की, ज्यादा कहणी पड़ ज्या है। अर जेवड़ा इतना बड्डा बणा दिया है, या जो काटड़ी है या कदे झोटड़ी भी बणेगी ना, बोहड़ के जेवड़ा बणाण की जरूरत कोनी पड़ै। अर आज तो दो बणा दिए लागी लुगी नै, इसे सुथरे बणाए हैं। यो एक तो बणा दिया, ये दूसरा बणाऊंगी। यो देख, एक बै तो थोड़ा गलत बण्या, पर दूसरा तो सही ए बण गया। रोटी पोणी रह रही थी, पर मखा आज तो पहला ही जेवड़्यां की रांद काटूंगी। रवि भी आण नै हो रहा था, जोहड़ पै वो ए जा रहा है भैंस लेकै नै। हाँ बेटा, रोटी कोनी रह रही है। सही, किनै मारया? किनै मारया? मुंडासा। गोविंद ने? दादा गोविंद ने। हाँ, सही बना दिया भाई दादा गोविंद ने। आइए उरे नै, वीडियो में आ जा। थोड़ा सही। बैठ जा, आड़ै बैठ। ले मंजे ओड़ा, कती तेरे पापा बरगा बना दिया, देख एक बार। वो सही है, बड़ा। कर दिया ना तैयार, ये भी आते धोटड़ी हो जाएगी, जब भी सही सायर होगा। सही बड़ा है। है ना? ये भी एक बाहर का और बना दूँ, दो हो जाएंगे। एक भीतर का, एक भीतर का होगा, एक बाहर का हो जाएगा। और लो बे, पूरे दो जेवड़े बना दिए हैं, काटड़ी का, एक बाहर का, एक भीतर का, कोई समस्या नहीं। ये देख, रवि के पापा ने भी ये बना रखे थे, म्हारै भैंस थी ना उनके, वो न्यू कहा करता, गला में जुकर भैंसा का चुभ जा, निशान हो जा, इब ना निशान बणै ना कुछ और। और मोरी का भी नाक पर निशान हो जाए है, ये उस्से के बनाए ओड़े हैं। बाहर आले थे ना, वह गल गए थे, फिर मैंने खोल के भी धर रखे थे, वह बेरा ना, ये तो टूट गए थे बाहर आले जो गल गए थे, गल गल टूट गए। तो आज मखा यो तो रोज का काम है। न्यू सोचूं किस पर बनवाऊँ, किस पर बनवाऊँ, मखा सीमा देखो ना ट्राई करके। और आज देख सही बना दिए वे ये गूंथ के ना। और या बड्डी होगी ना, जब खुल जाएंगे फिर बड्डा करण की भी जरूरत कोन्या। ये भी ना बांध दूँ। ना दिया ना तो जीणा हराम कर रखा म्हारा तो कत्ती। रोज तो तन्नू ही गाड़ी नै ढक जा है, गाड़ी का कवर उड़ जा है, है ना, पाड़ेगी ना। और म्हारै दो दिन हो गए, मन्नै इतना सुथरा संगवाऊं थी, परसों तो कत्ती बढ़िया साफ कर दिया था मन्नै घर। हैं? हैं? के? मन्नै तौलिया आड़ै टांगा है, मैं देख। तौलिया मन्नै आड़ै टांगा। देखो, रखी बाथरूम धो रखी। नहाण आला जो पूछ्या करै रोज वो, आए, वो तो रेत का धस गया होगा। भीतर तो लिया, फिर तो मन्नै बाहर रखना है। यार, ये रहा पत्ते को, अरे, पत्ते की गोली। इन्नै भीतर पैंडी पर धर दे, भीतरली पर बेटा ठा कै। ये तो न्यूए उड़नी है। ये चप्पल मन्नै मेरी ओटड़े पर धर रखी थी, इस पर चोखा आंधी उरे की थी ना, तो परे न पड़े। थोड़ा और है, नींबू का पानी लेवेगा के? पी ले, थोड़ा ही रह रहा वो, तू पी ले। आधा गिलास। ये कोई नहीं बच सकता, बस मेरे ताने हार तै कोई नहीं आ रहा भाई, ताने हार के आगे। क्या तना बच सकता तेरे? ताने हार तै। ताना? ताने, ताने। ताने? क्या तै? पिट्ठू में। अच्छा, निशानी है। दे नप्पो का आज तो कान पर मार दिया था, फिर ना मार दिए, बालक है, कान का पर्दा पाट जाएगा। मम्मी, गलती तै ना घूम के लाग गया था वो। तो भाई को तने मारा तो गलती तै था, पर ध्यान रखिए, आगे ना मारिए। धन्नू मैं नू मारा था, वो थोड़ा सा ऊपर हो गया ना तो। गलती तो बता के गलती कर दी मैं, ना पी लूं मैं। घणा सीळा है, चिल्ड पानी है, पी ले। ये गिलास ना आड़ै धर दे, सबके मुस कमरे बिना तने बांधता है कोन्या। इबू खेल ले नप्पो गैल रे। हाँ, ये भी हुआ था मामे पिट्ठू। हाँ, टीवी ना चलाइए, इबू खेल लो। गर्मी पसीने आ गए तो एसी में लौट जावांगे। हाँ, एसी लाइट भाज गई, ये भी आंधी में तू के सोचा लाइट आवेगी? ले चाय बना ले। मेरा होता रहा है। दूध पी लेना है। हैं? घाल दूँ आधा मग्गा? आधा मग्गा। मेरा मुंडा सीला है। फिर गरम करके दूंगी कल की ढाल। और? दूध ना चाहिए। नींबू पानी पी लिया। के? के कहा था? फिर इतनी स्पीड तो पीना जरूरी था। मैं तो बनाऊंगी चाय अपनी एक कप। और सुना दो बे सहेलियो, के हाल चाल थारे? ठीक ठाक? थारे बालक बच्चे, तम के कर रही हो? कमेंट में नू जरूर बताइयो, मेरे जितना काम कौन कौन करे है। साची ईमानदारी तै बताणा है। देखो भई, कोई मजाक करे, वो तो हटके सारी चीज। मन्ने भी तो बेरा होणा चाहिए कौन कितनी मेहनत कर रहा है। अरे मेहनत तो खैर हर कोई कर रहा है, क्योंकि घर बसाणा मेहनत का ही काम है, नू तो है नी। पर नू कमेंट में जरूर बताइयो, मेरे जितनी कौन कौन कर रहा है, या जरूर बताइयो। सिम्मा तो आँख मीच के लाग रही है। राम जो करेगा, भगवान जो करवावेगा, बढ़िया ही करेगा। जो करया है वो भी बढ़िया ही होया है, जो आगे करेगा वो भी बढ़िया ही होगा। इसकी मर्जी बिना पत्ता भी नहीं हलणा। खेत में ट्यूबवेल चल रहा है, एक बार देख के आऊंगी। इसका काका तो जा रहा है हरिद्वार, और जवार में पानी खुलवाया था, खोल के तो मैं आई थी, ट्यूबवेल चलवाया, ट्यूबवेल चल तो ट्यूब बदलवाणी पड़े है। घणी दूर तो पाणी आवे म्हारे खेतां में उड़ै, तो वो पाणी आया होगा उड़ै। फिर मैं गई नी, सफर दोपहरी हो रही थी, 1 बज रहा था, मैं दोबारा ना गई। मैं कहा भाई ईब नी जावां, घर का पाणी है, जब लिकड़े भी गा तो लिकड़ी जागा, के कौन सा बिराणा पाणी है, क्यों हांडी मखाड़ा सारी दोपहरी। के बेरा सकर दोपहरी में किसा माणस टकर जा, बेरा पाटा है खेतां का। खामखा भड़क लेणी देणी पड़ जाएगी बिन बात की। ज्या तो टाल करगी वे मैं, मखा अपणा। और टूटे भी गा तो वो भी अपणा ही खेत है, बबलीर का है, उसमें टूट जाएगा, और क्या इलाज है। या धर दी मन्ने चाय अपणी, सुनीता कह्या करे चाय, तो या है अपणी चाय बन रही है, पी लेंगे भाई। अभी एकली चाय पीनी है। और एक पापड़ी। पापड़ी भी ले आया। ये इस तो खाया यार रवि, ये नहीं खाएगा, आधी आधी अपने घर खाया है। ना। अब ना खाएगा ये, अब ना खाएगा, पछो चल। सारा चोट लग गई चाचू को। देख कितनी चोट मरवा रहा। कैसे मरवाए? क्या पता, या दे नप्पो खावेगी, रवि खावेगा, आधी आधी तो खाया है। क्या खा के आया तू गोलगप्पे? क्या क्या है ये? क्या है? हाँ, तो ये पजामी क्यों संगवावा? का मैं थोड़ी बड़ना है तने मग्गे के। आदि। आइए रे मेरा बंदर, आइए मेरा बेटा, आइए रे मेरा पुत्तू रे, तू रे। तेरे तो जुकाम हो रहा है, तेरे तो। हैं? क्या खाई थी आइसक्रीम? अब वो पी गया ठंडा, ठंडा पी गया होगा। गरम खाया। गरम खाया? गरम के खाया है? गरम पिया, ठंडा, फिर भी बुखार हो। हाँ, बुखार हो गया तेरे ना। ले ले। ये फ्रिज की चीज तू खांदा होगा, मानता तो तू सही नहीं, हैं? दम्मा, मम्मी की उल्टा खुल गया था, उल्टा बांध दिया। यो इसी कड़म मारी है चाचू की उठा के। यो गिंदू खा। ठेल देवा, मम तिन्नू। ले बेटा, धार काढ देंगे, ले भैंसा ने काढ ले बाहर। ले एक बार तो मैं ट्यूबवेल चला के आई, वो देख आऊं जवार में। ठीक है। चल लगा मेरे घर को। चल, चल, लगा दादी को। मम दोनों आड़े खेलने वांगे। हम एक बार जवार में देखे, वहाँ पानी कितना आ रहा है, हैं? लाइट कै बजे जाओ खेत? खेल लेवा तो माँ।